హాయ్ వివోస్, ఈరోజు వచ్చేసి శుక్రవారం. ఈరోజు అమ్మవారి పాదార్చన ఉంటుంది. అందరూ సిద్ధం చేసుకున్నారు. మహాదేవ రావడమే ఆలస్యం. ఇంకా సేపట్లో పూజ ప్రారంభం. यत्र योगीश्वर कृष्णो यत्र भारतो धर्मधरः तत्र श्रीमदे योगोधर ध्रुवानि धर्मधर्मः स्मृते सकल कल्याण भाद्रमत्रजायते पौरुषस्तमजनित्यं प्रजां शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति देशामङ्गलम् येषामदेस्तो भगवान् मङ्गलायतनं हरिः लाभस्तेषां जयस्तेषां नभस्तेषां मङ्गलभव येषां मन्दिर ऋष्यामो हृदयस्तो जनार्दन आपदामुपहर्तारं नातारं सर्वसम्पदाम् लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सुमुखश्चैकदन्तश्च कपिलभयकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजगणाधिपः धूमकेन्द्रगणाध्यक्षभारतेन्द्रो विजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो एकन्तानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारम्भे प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणिरण्यगर्भाभ्यां नमः तारणाभ्यां नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः नेत्रादिव्या शुभाभ्युदयान्तंजा शुभे शोभने मंगले मुहूर्तात् जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोन्नति भागे श्री शीलस्य वायुप्रदेशे कृष्णावेण्यां गोदावरीयोगप्रदेशे हरिहरक्षेत्रे श्रीरामेश्वरालये समस्त देवता ब्राह्मण हरिहरनन्दनस्य ब्रह्मणादित्य ब्राह्मणे श्री श्वेतवराहविवेकसुवर्णोदयकलिङ्गे प्रथमपादे स्मृतमानविवाहनिगतान्तर्वरेण प्रभवः षष्ठसंवत्सराणां दक्षिणायने मुहूर्तोपाकर्षेषमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यायां शुभवासरे भृगुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं नवविशेषविशिष्टाय शुभतिथौ सरस्वती विभूतौ विभर्तकैः विनयैः सन्तानविरक्षाभ्यां स्मः अस्माकं वीर्या विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्य विशेषेण मम जन्मलग्नेषु ये ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यता फलसिद्धिद्वारा संकल्पिता सकलविधकार्याणि निर्विघ्नेन परिसमाप्तिपूर्वक मम गृहेषु अलक्ष्मी निवृत्ति द्वारा अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थम अनारोग्य निवृत्ति द्वारा दृढ़ अपमृत्यु निवारण द्वारा दीर्घ सौभाग्य सिद्ध्यर्थम एकति मातुः अनुग्रह करुणाकटाक्ष सिद्धि द्वारा सिद्ध्यर्थम वारे वारे प्रयुक्त आचरित श्रीमातुः श्रीदेवी पादुकार्चना पूजाञ्च कर्म करिष्यमाणः ततः कलशाराधनं गणेश पूजाञ्च करिष्ये कलशस्य मुखे विष्णोरेण समाश्रितः मूले तत्र स्थितः ब्रह्मा देवान्तरान्तः चोसाराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराग्ने दौधर्वेण सामवेद व्यथवनामेश्वरेण सर्वे गणेशान् समाश्रिते शान्ति वृष्टि हरि तथा जीव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु ओम आपो वा यं सर्वं विश्वभूतान्यापः प्राणवा आपः पशवः आपो नमः सम्राणः एकदन्तं शूर्पकरणं गजवक्त्रयामि आवाहयामि हृदये हृदयङ्गमेन्तकेन अज्ञानमोघमकिमोदिततुच्छदृष्टा निर्मात्मनिमेलनाय महागणाधिपतये नमः आवाहयामि सर्वलोकानां इंद्रादीनां विशेषतः भक्त
सप्तदायितविच्छेदासनमृतकृत्यता महागणाधिपतये नमः नवरत्नखचित सिंहासनं समर्पयामि मनुष्यैकार्णोऽयं प्रणवसगितो भीष्टफलदः सविन्दुष्टागाद्यां गणकृषिच्छन्दोस्सजनिवृतो सदेव हवाग्नीजं विभजपतिशक्तिर्निजभृता गगानोकेरम्बा सगुण इति पुण्यर्णनमयो दिदामेको जाता प्रकृतिपुरुषो ब्रह्मगिगणः सचेष्टोत्पत्तिस्थितिलयकरोऽयं प्रपदको यतो भूतं भव्यं भवद्वदनीशो गणपति गगारः कण्ठोऽर्थो गजमुख समवर्त्य सदृशो नकार कंठादो जठर सदृशाकार इति च अतो भावः कट्यां चरणहितेशो सजदनो विवादी त्रिभुवन समं भूभुवस्वः महागणाधिपतये नमः स्नानं समर्पयामि स्नानान्तरेण शुद्धाचमनीयं समर्पयामि गणेशता वपुशिवारि सम्मार्जय शोषयन् करमुखान्तराधूयनैः दुकोलवसनंगने कटितने समावेष्ट ततिश्रुत शरीर सम्मानयकांचन सन्निभं सर्वप्रदगृहानेश लंबोदर हरात्मज महागणाधिपतये नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि फलपतिकुलजात कोटवातो धनकुलरञ्जित मञ्जुयज्ञसूत्रं घन घन कनिदान सूक्ष्मतन्तु तरकरसमेमतमस्तुते गणेश महागणाधिपतये नमः यज्ञोपवेदार्थे यज्ञोपवेदं समर्पयामि फाले चन्द्रबन्धुरतरौ त्रियट्टि पुण्यत्रयं तन्मध्ये गगनाभिजलगम्भो वज्रदकुङ्कुमं प्राञ्जलबाहुचतुष्टये हृदये भोक्तभागे विभो कर्पूरादिघुमं घुमानुजनितं श्रीगन्धमौलीगुरु महागणाधिपतये नमः श्रीगन्धं समर्पयामि रक्ताक्षताश्च देवेशा गृहाण जगदानन ललाट फलके चन्द्रस्तस्यो परिजधार्यता सुगन्धानि पुष्पाणि जाजी कुन्द मुखानि च एकविंशतिपत्राणि संगृहाना नमोस्तुते सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लंबोदराय नमः दुर्गदाय नमः विघ्नराजाय नमः धूमकेतुवे नमः गणाध्यक्षाय नमः गणाधिपाय नमः फालचन्द्राय नमः गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः वेदम्बाय नमः स्कन्दपूर्वजाय नमः वरसिद्धि विनायकाय नमः नानाविध कुसुम सुगन्ध परिमल पुष्पाणि समर्पयामि श्याम श्याम मरकतमणिस्तोमदामभिरामां सद्यकृतां तरुण तरुणां मन्दपत्रां पवित्रां दूर्वां सर्वाधिक शुभप्रदं शुभपूर्वात्मजन्मण्डं काण्डात् श्रुतिमपि गृह्णन् पादयोस्तेर्पयामि महागणाधिपतये नमः दूर्वायुक्तं पूजयामि गं गणपतये नमः गं गगनरूपाय नमः गं गबीजाय नमः गं गणवन्दिताय नमः गणाय नमः गणाधिक सद्गुणाय नमः गगनाधिक सुजय नमः गंगाधर प्रीतिकराय नमः गवीशेत्याय नमः गदापकाय नमः गदाधरनुताय नमः गजपत्यात्मक कवित्वदाय नमः गंगासुताय नमः गंगासुधार्चिताय नमः गजास्याय नमः गजलक्ष्मीपते नमः गजबाज रक्षप्रदाय नमः गजानंद शिक्षाकृतये नमः गणज्ञानाय नमः गणोत्तमाय नमः गणनारायणाय नमः गन्धे नमः गणोत्फलसमाकृतये नमः गगनव्यापकाय नमः गम्याय नमः गमनादि विवर्जिताय नमः गणधर्मकुण्डलाय नमः गदागदज्ञानाय नमः गदिराय नमः गणमृत्यवे नमः गदोद्भवाय नमः गन्धप्रियाय नमः गन्धवागाय नमः गन्धसिन्धुरवृन्दकाय नमः गन्धाभिपूजिताय नमः गव्यभद्रे नमः गर्गादिसमुदाय नमः गरिष्ठाय नमः गराभिधे नमः गर्वकदाय नमः गरनिभूषणाय नमः गविष्ठाय नमः गर्जितारामाय नमः गम्भीरहृदयाय नमः गदिने नमः गलत्कुष्ठकराय नमः गर्भप्रदाय नमः गर्भापरक्षकाय नमः गर्भाधाराय नमः गर्भवादशिशुज्ञानप्रदाय नमः गणपतुल्यजनाय नमः गणपतयवदनाय नमः गणनिदाय नमः गणाध्यक्षाय नमः गं गणपतये नमः दूर्वायुक्तं समर्पयामि धूपमेदितरूपसौरभद्रूपयुक्तमरूपकल्पितं भूपमौलिततनूपुरप्रभो स्थापितं तव मया प्रभो भुवि महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि सर्वज्ञ सर्वलोकेश त्रैलोक्यतिविरापः गृह
సకాల మంగళం దీపం రుద్రప్రియ నమోస్తుతే మహాగణాధిపతయే నమః స్థాపిత దీపం చేయామి ధూప దీపానందం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం నివేదయామి నైవేద్యం దృక్యతాం దేవ భక్తిమేక జలాం గురు ఈప్సితమే వరందేకి పరత్ర పదాంగతి మహాగణాధిపతయే నమః స్థాపిత ఇది నివేదయామి మధ్య మధ్యోదకపాణీయం సమర్పయామి పూర్వాపూర్వం సమర్పయామి उत्तरापूर्वं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि मुखं प्रक्षालयामि गन्धौषादिमनीयं समर्पयामि चन्दनेन करोदोत्तरं समर्पयामि पूर्वैर्सकपूर्वैर् नागवल्लीतलैर्युतो मुक्ताचूर्णं समायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यता ताम्बूलार्थे ताम्बूलं समर्पयामि वज्रमाणिक्यवैढूर्या मुक्ता विद्रुममण्डिताः पुष्यरागसमायुक्ता दक्षिणा प्रतिगृह्यता महागणाधिपतये नमः सुवर्णपुष्प दक्षिणां समर्पयामि नीराजयामि मंगलचरणा गजानना मंगलचरणा गजवदना एकदंता मूषिकवाहन एकदंता मूषिकवाहन मोदकास्ता गजानना मुदा मंगलचरणा गजानना गजवदना पार्वती नंदन प्रथम पूजिता पार्वती नंदन अगणित गुण गण गजानन अगणित गुण गण गजवदना शुभानना मंगलचरणा गजानना विघ्न विनाशक विघ्ननायक विघ्न विनाशक विघ्ननायक विघ्न विनायक गजानना विघ्न विनायक गजानना मंगलचरणा गजानना गजवदना शुभानना गजवदना शुभानना मंगलचरणा गजानना नीराजयामि नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि रक्षान्धारयामि नमस्करोमि विनायकीश पुत्रेश गणराज सुरत्तमा देहि मे सकलान् भोगान् वन्दे सिद्धि विनायक मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष गणाधिप आत्मप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि मुदाकरात्तमोदकौ सदा विमुक्ति साधकौ अनायकैकनायक न तेतराति भीकरौ न मोदितार्कभास्वरौ सुरेश्वरौ निधीश्वरौ गणेश्वरौ गणेश्वरौ समस्त लोक शंकरौ निरस्त दैत्य कुंजरौ कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं अकिंचनातिमार्जनौ चिरन्तनौ विभाजनौ प्रपञ्चनाश भीषणौ धनञ्जयादिभूषणौ नितांत कांत दंत कांति मंत कांत कात्मजो तदंतरे निरंतरो वसंतमे मयोगिना महागणेश पंचरत्न मादरे नयोगो अरोगताम दोषताम सुसागितीम सुपुत्रताम ध्याये नित्यं गणेशं परमगुणयुतं देवदेव प्रसन्नं एकं देवं त्वम् अनेकं
సుఖకరం శ్రీ గణేశము నమామి. మహాగణాధిపతి మా ప్రార్థన పూర్వ నమస్కారాన్ని సమర్పయామి. అయ్యా భూజయ భగవంతం చరణారవిందార్పణమస్తు. గణేశస్య ప్రసాదం యజమానస్య శిరసా గృహ్ణామి నమస్కరోమి. సర్వమంగళ నమో నమః సామగాన ప్రియ నమో నమః మధు మధురాయ నమో నమః శంకరీ శంకరేష్టాజ శశాంక కృత శేఖర మహిషాసుర సంవర్త్రి మాననీయ మధుప్రియా. అగ్నీశ్వరి మహావ్యాప్తి బాలక బాలరూపిణి సర్వజ్ఞ సర్వదాశాలి సునాసాసుర కన్యకా. సౌభాగ్య భాగ్యద భాగ్య భోగద భూప్రభావతి. మాలతి మధురాలాభా మాతుజ మాలిని తథా నీతా నీత ప్రియా దక్ష్య తక్ష్య త్రిపుర సుందరి. సర్వమంగళ శస్త్రాంగధరా శాంతి జ్యోతిర్విక్తి జగత్ప్రియా మహేశ్వర ప్రియోన్నత దార్వి దైత్యా వివర్ధిని. సర్వమంగళ భోధిపరాజ్ఞే నమః సర్వోపచారాన్ సమర్పయామి. ఆయుధా వైష్ణవి వారాహి ఘట ఘోర గర్భముఖి చైత్రీజ వజ్రాయుధ చాముండా గణనాథ రుద్ర సహిత రక్షంతునో మాతరః. వందే లక్ష్మీం పరశివమయీం శుద్ధ జాంబూరదాభాం తేజో రూపాం కనకవసనాం సర్వభూషోజ్వలాంగీం గంగ కలశం కేవ పద్మం దదానాం ఆద్యాం శక్తిం సకల జననీ విష్ణుమామాంగ సమస్తాం. హే మహాకాళి మహాలక్ష్మి మహా సరస్వతి మహాత్మ సుందరాజరాజేశ్వరి భువనేశ్వరి అంబికే చండికే దుర్గే పురోధోధని పరాభట్టారికే ధ్యాయామి ధ్యానం సమర్పయామి. సర్వలోకస్య జననీం శూలహస్తాంధ్రులోచనీం సర్వదేవమయీం ఈశాం దేవీం ఆవాహయామ్యహం. ఆగచ్చ వరదే దేవి దైత్యదుర్గ వినాశిని పూజా గృహాల సుముఖి నమస్తే శంకర ప్రియే. హే మహాకాళి మహాలక్ష్మి మహా సరస్వతి మహాత్మ సుందరి రాజరాజేశ్వరి భువనేశ్వరి అంబికే చండికే దుర్గే హే పర్వతవర్ధిని పరాభట్టారికే ఆవాహయామి. తప్తకాంచనవర్ణాభముక్తామలవిరాజితం అమలం కమలం దివ్యం ఆసనం ప్రతిగృహ్యతాం. మహాదేవి సమాగచ్చ సాన్నిధ్యమిహ కల్పయ ఇదం పూజా గృహానత్వం అష్టాభిషక్తిభిః సహ. హే మహాకాళి మహాలక్ష్మి మహా సరస్వతి మహాత్మ సుందరి రాజరాజేశ్వరి భువనేశ్వరి అంబికే చండికే దుర్గే హే పర్వతవర్ధిని పరాభట్టారికే నవరత్న ఖచ్చిత సింహాసనం సమర్పయామి. గంగాది తీర్థ సంభూతం గంధ పుష్పాక్షతైర్యుగం పాద్యం దదామి హందేవి గృహానాశునమోస్తుతే. గంధ పుష్పాక్షతై సాధం శుద్ధతో ఏన సంయుతం శుద్ధ స్ఫటిక తుల్యాంగి పాద్యంతే ప్రతిగృహ్యత. హే మహాకాళి మహాలక్ష్మి మహా సరస్వతి బాలాత్మ సుందరి రాజరాజేశ్వరి భువనేశ్వరి అంబికే చండికే దుర్గే హే పర్వతవర్ధిని పరాభట్టారికే దివ్య పాదారవిందయోః పాద్యం పాద్యం సమర్పయామి. అష్టగంధ సమాయుక్తో శరణపాద ప్రపూరితో అర్ఘ్యం గృహానమద్ధం మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. భక్తాభీష్టపదే దేవి దేవాదివందితే ధాతృప్రియే జగద్ధాత్రి దదామ్యర్ఘ్యం గృహాననే
हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्म सुंदरराजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके चंडिके दुर्गे हे पर्वतवर्धिनी परा भट्टार्के हस्तेषु अर्घ्यम् अर्घ्यं समर्पयामि सर्वलोकस्य या शक्ति ब्रह्म विष्णुवादिभिस्तुता दधाम्याजवरं तस्यै महाकाल्ये गुणमकरं पूर्णजन्मसमारभे कोटिसूर्यसमप्रभे भक्त्या समर्पितं देवी दुर्गानाथमनीयं हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्म सुंदरराजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके चंडिके दुर्गे पर्वतवर्धिनी परा भट्टार्के मुखे आचमनीयं समर्पयामि उष्णोदकेन सुस्नानं कर्तव्यं विधिपूर्वकं सुवर्णकर्णानीतैः नानागन्धसुभाषितैः हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्म सुंदरराजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके चंडिके दुर्गे पर्वतवर्धिनी परा भट्टार्के उष्णोदकं समर्पयामि पंचामृतसमयुक्तो जाह्नवी सलिलं शुभो गुरुगानविश्वजननी स्नानार्थं भक्तवत्सले हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्म सुंदरराजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके चंडिके दुर्गे पर्वतवर्धिनी परा भट्टार्के उपचारिक स्नानं श्रीमाता त्रिपुरे परात्परतरे देवी लोकी महा सौंदर्यार्णव मंथनोद्भव सुधा प्रादुर्यवर्णोज्ज्वलो उद्यतभानु सहस्रनूतन जपा पुष्पप्रभुन्ते वपु स्वान्ते मे स्फुरतु लोकनिलयं ज्योतिर्मयो वाङ्मयम् आदिक्षान्त समस्त वर्ण सुमनि प्रोदेवितान प्रभे ब्रह्मादि प्रतिमा विकीलित षडाधाराब्ज कक्षोन्नते ब्रह्मांडाब्ज महासने जननिते मूर्ति भजे तन्मयी सौषुम्नाय बीज पंकजमः मध्ये त्रिकोणे स्थिता वंदे वाग्भवमैन्दवात्मसदृशो वेदादि विद्यागिरो भाषादेश समुद्भवा पशुगता चन्दांशु सप्तस्वरा कालान् पंचमहाध्वनीन् प्रकटय आत्मप्रसारेणया तद्बीजं पदवाक्यमानजनकौ श्रीमातृके ते पदौ त्रैलोक्यस्फुटमन्तदण्डमहिमानाप्नोति शश्वद्विना यद्बीजं व्यवहारजालमखिलो नास्त्येव मातस्तव तज्जाप्यस्मरणप्रसक्तसुपति सर्वज्ञतां प्राप्यगा शब्द ब्रह्म निवास भूतवदन सेन्द्रादिभिस्पर्धते मात्रा यत्र विराजते दिविशदा तामष्टदा मातृका शक्तिं कुण्डलिनीं चतुर्विधतनुं यस्तत्त्वविन्मन्यते सोऽद्याखिल जन्मगर्भदुरितारण्यो प्रबोधाग्निना भस्मीकृत्य विकल्पजालमखिलो मातः पदौ तद्व्रजेत् यत्ते मध्यमबीजमम्बकलया आदित्यवर्णं क्रिया ज्ञानेच्छादि समस्तशक्तिविभव व्यक्तिं विभक्तिस्फुटौ उत्पत्ति स्थिति कल्प कल्पित तनु स्वात्म प्रसारेणया काम्यो ब्रह्म गणेश्वरादि विबुधैः कामो क्रिया योजितैः कामान् कारणतान् गतान् अगणितान् कार्तीरनन्तैर्मगी मुख्यैः सर्वमनोगतान् अधिगतान् मान्यैरनेकौ स्फुटौ काम क्रोध सुलोभ मोह मद मात्सर्य षट्कंचय बीजो रागयति प्रणौमितगौ ते साधु कामेश्वरी यदुमत्ताकिल कामपूरणचल स्वात्मप्रभावं महा जाड्यध्वान्त निवारणैतरणि ज्योतिप्रबोधप्रदौ यद्वेदेषु च गीयतेषु विमुखौ मात्रात्रयेनो विधि श्रीविद्ये तव सर्वराजवशरुत्तत् कामला
भजे यत्ते देवी तृतीय बीज मनल ज्वाला लवौ सन्निभम् सर्वाधार तुरीय बीज मपरो ब्रह्माभिलाषब्दितम् मूर्धान्यान्तविसर्गभूषितमः कारात्मकौ तत्परो संविद्रूपमनय तुल्य महिमा स्वान्तेव मर्द्योतताम् सर्वो सर्वतयेव सर्वविषये कार्येन्द्रियाण्यन्तर तद्दिव्य खुशीक कर्मफलम् संविष्णुवानापरा भागन्तव्यवहार कारणतनु शक्तिर्जगत् व्यापकम् यद्बीजात्मकताङ्गता तव शिवे तन्नो बीजौ परौ गायत्री सशिलास्तु सकिता सत्यामयी त्यागमयी आख्याता त्रिपुरे त्वमेव भगता शर्मप्रदां कर्मणा तत्तदर्शन मुख्य शक्तिरपि च त्वं ब्रह्मगर्वेश्वरः कर्तार्घा पुरुषो हरिश्च सविता बुद्धिशिवस्त्वं गुरुः हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजतस्वजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गावश्वपुरुषानकम् अश्वपूर्वां रथमध्यामस्तिराजप्रबोधिनीं श्रीमदेवीमुपह्वये श्रीर्मादेवीजुषताम् कांसो स्मिताविरण्यप्राकाराम् आग्रासुरन्तीं धृतां तर्पयन्तीं तन्मे स्थितां पद्मवर्णां तां विभोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा चलन्तीं श्रियं लोके देवदुष्टावताराम् तां पद्मिनीं शरणमां प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णेरवसोऽधजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानदन्तमायान्तरायाष्टवाक्या लक्ष्मीः उपैतवान् देवसखकीर्तिश्च वरिणा सखा प्रादुर्भूतोऽस्मदाष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु ते क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतमसमृद्धिं च सर्वान् निर्णतमे गृहात् गन्धद्वारान्तराधर्षा नित्यपुष्टाङ्गरीषिते ईश्वरेयं सर्वभूतानां तामिभोपह्वये श्रियम् श्रीर्मे भजतो अलक्ष्मीर्मे नश्यतो मनसक्ता ममागोतिं भाज सत्यमहीमहि पशूनागो रूपवर्णस्य महि श्रीश्वयतां यशः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भवकर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्सजन्तस्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्पिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावगा आर्द्रां यकर्णीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतन्यावो दास्योश्वान् निन्देयं पुरुषानकम् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्नानं समर्पयामि स्नानान्तरेण शुद्ध आचमनीयं समर्पयामि नूतनं हि क्षमतमनोहरौ दीयमानौ मया देवी गृहाण रक्तवस्त्रद्वयं देवी कोमलं कुटिलात्मके मैत्रीत्या त्वया गौरी रुद्राणी नमोस्तुते बालार्कजुविदाडुबीय पुष्पं
हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती महात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे पुरोधर्दिनी पराभट्टारिके प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि सुरार्चितामृगले दुःखोलवसनप्रिये वस्त्रयुग्मं प्रदास्यामि गुरुगान हरिवल्लभे हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती महात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे हे पर्वतार्थिनी पराभट्टारिके उपवस्त्रं समर्पयामि श्रीखण्डागरुकपूर मृगनाभिसमन्वितं विलेपनदुर्गानास्तु भक्तवत्सले रक्तचन्दनसमिष्टं पारिजातसमुद्भवं मया दत्तदुर्गानाशु चन्दनगन्धसंयुतो महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके दुर्गे बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके दुर्गे पराभट्टारिके हरिद्राचूर्णं समर्पयामि कुंकुमं कामगौरवं कुंकुमं कामरूपिणं अखंड काम सौभाग्यं कुंकुमं प्रदीप्यतां कैलासवासिनी देवी कस्तूरी तिलकाधरे कौलिनी गिरिजागौरी कुंकुमानुमातुके अर्पये हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे पराभट्टारिके कुंकुमादिलेपनं समर्पयामि चक्षुर्भ्यां काञ्चनरम्यं सुभगशान्तिकारकं कर्पूरज्योतिसमुत्पन्नं गृहाण जगदम्बिके हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे पराभट्टारिके नेत्रयोः सौवीराञ्जनं समर्पयामि शुद्ध स्वर्णकुलदेवी मांगल्यं मंगलप्रदं सर्वमंगलमांगल्यं गृहाण त्रिपुरेश्वरी हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे पराभट्टारिके मांगल्याभरणं समर्पयामि कटकमकुटधारे नूपुरयङ्गदान्यैः विविधसुमनयुक्ते मेघारत्नगारैः कामनदलविलसे कामदेशं दुर्गीश्वर प्रकटितकरुणार्थे भूषिते भूषणानि हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे हे पर्वतवर्धिनी पराभट्टारिके हस्तकंकणान् समर्पयामि सिंदूरं रक्तवर्णं च सिंदूरतिलकप्रिये भक्त्यात्मया देवी सिंदूरं प्रदीप्यतां हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बालात्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जगदे दुर्गे हे पर्वतवर्धिनी पराभट्टारिके सीमन्ते सिंदूरं समर्पयामि पुष्पैः पूजयामि महागौर्यर्मा पादौ पूजयामि चपलायर्मा चरणे पूजयामि पीताम्बरायर्मा ऊरु पूजयामि कमलवासिनीर्मा गणं पूजयामि पद्मालयायर्मा नाभि पूजयामि मदनमध्यर्मा स्तनौ पूजयामि ललितायर्मा भुजद्वयं पूजयामि कम्बुकण्ठ्यर्मा कण्ठं पूजयामि सुमुखायर्मा मुखं पूजयामि श्रीयै नमः ओष्ठं पूजयामि सुनासिकायर्मा नासिकां पूजयामि सुनेत्रायर्मा नेत्रान् पूजयामि रमायर्मा करुणं पूजयामि कमलालयायर्मा शिवं पूजयामि श्री पर्वतवर्धिनी पराभट्टारिकायर्मा सर्वाण्यङ्गानि पूजयामि विशुद्धप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दितायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय नमो नमः ललिताचल शृंगाचल मध्यस्थायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय नमो हिमाचल महावंश पावनायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय शिवरांग सौंदर्य शरीरायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय नसनवरगण स्वच्छ विग्रहायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय महाशय सौंदर्य लावण्यायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय शशाकशेखर प्राणवल्लभायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय सदा पंचदशात्मैक्य स्वरूपायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय वज्रमाणिक्य गणकाकिरीटायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि वीर्यनन्दिताय कस्तूरतिलकोल्लासनिटलायै नमो नमः शुद्रप्राणहरणा वाराहि
नमो नमः मुखचाम्भूरुगदलोचनायै नमो नमः शरच्छान्ते पुष्पाभनासिकायै नमो नमः लसत्काञ्चनताटङ्गायुगलायै नमो नमः मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः ताम्बूलपूरितस्नेहवदनायै नमो नमः सुपक्वदायिनी बीजवदनायै नमो नमः कम्बूलसमुच्चाय कन्दरा स्थूलमुक्ता फलोदारा सुपारायै नमो नमः गिरीशबद्धमाङ्गल्यामङ्गलायै नमो नमः पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः पद्मवैरवमन्दारासुमालिन्यै नमो नमः सुवर्णकुम्भयुग्माभासुकुचायै नमो नमः रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः कनकाङ्गदकेयूराभूषितायै नमो नमः सौवर्णसौन्दर्यावसनायै नमो नमः बृहन्यतम्बविलसतुजघनायै नमो नमः सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः दिव्यभूषणसन्दोहारञ्जितायै नमो नमः आदिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः सुमध्वरागसङ्काशचरणायै नमो नमः कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः श्रीकण्ठनेत्रकुमुदाचन्द्रिकायै नमो नमः सचरमरनमामि सर्वदक्षिणसेवितायै नमो नमः भक्तरक्षणदाक्षिण्याकटाक्षायै नमो नमः भूतेशालिङ्गनोद्भूत पुलकाङ्गै नमो नमः अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः शचीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः अमृताय महाशक्तिसंवृतायै नमो नमः एकातपुत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः सनकादिसमाराध्यापादुकायै नमो नमः देवऋषिभिस्सूयमाना वैभवायै नमो नमः कलशोद्भवदुर्वासः पूजितायै नमो नमः मध्ये भवद्दशरवक्त्रावत्सलायै नमो नमः चक्रराजमायन्द्रामध्यवर्तिन्यै नमो नमः चिदग्निकुण्डसम्भूता सुरेखायै नमो नमः वन्दारुजलसन्दोगावन्दितायै नमो नमः अन्तर्मुखसानन्दासंयुक्तायै नमो नमः पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमो नमः अव्याजकरुणापूरापूरितायै नमो नमः नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः सहस्रसूर्यसंयुक्ता प्रकाशायै नमो नमः रत्नचिन्तामणगृहमध्यस्थायै नमो नमः आदिवृत्तिगुणादित्यारहितायै नमो नमः महापद्माटवी मध्यानिवासायै नमो नमः जाग्रत स्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमः
वीरवत्स्थायै नमो नमः वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमो नमः रमा भूमि सुताराब्जापदाब्जायै नमो नमः लोपामुद्रार्चित श्रीमच्चरणायै नमो नमः सहस्रनत सौन्दर्य शरीरायै नमो नमः भावनामात्र संदुष्टा हृदयायै नमो नमः सत्य संपूर्ण विज्ञान सिद्धिदायै नमो नमः श्रीलोचन भुजोल्लासा फलदायै नमो नमः श्री सुधाब्धिमणि द्वीपा मध्यगायै नमो नमः दक्षाध्वर विनिर्भेदा साधनायै नमो नमः श्रीनाथ सोदरी भूता शोभितायै नमो नमः चंद्रशेखर भक्तार्ति भंजनायै नमो नमः सर्वपाद विनिर्मुक्ता भंजनायै नमो नमः नामपारायणा भीष्टा फलदायै नमो नमः सृष्टि स्थिति विधान संकल्पायै नमो नमः श्री षोडशाक्षरी मंत्र मध्यगायै नमो नमः अनाद्यंत स्वयं भूता दिव्यमूर्ते नमो नमः भक्तहंस परिमुख्या वियोगायै नमो नमः मातृमंडल संयुक्ता ललितायै नमो नमः भंडदैत्य महासत्त्वानाशनायै नमो नमः क्रूरभंड शिरच्छेदा निपुणायै नमो नमः भात्राच्युत सुराधीशा सुखदायै नमो नमः चंडमुंड निशुंभादि खंडनायै नमो नमः रक्षाक्षरक्त जिह्वादि शिक्षणायै नमो नमः महिषासुरदुर्वीर्या निग्रहायै नमो नमः अभ्रकेश महोत्साका कारणायै नमो नमः महेश युक्त नटना तत्परायै नमो नमः निज भक्तमुखाम्बोजा चिन्तनायै नमो नमः वृषभध्वज विज्ञान भावनायै नमो नमः जन्म मृत्यु जरा रोग भंजनायै नमो नमः विधेय मुक्त विज्ञान सिद्धिदायै नमो नमः काम क्रोधादि षड्वर्गनाशनायै नमो नमः राजराजार्चित पद सरोजायै नमो नमः सर्व वेदांत संसिद्ध सुगत्वायै नमो नमः श्री वीरभक्त विज्ञान निधानायै नमो नमः अशेष दुष्ट दनुजा सुदनायै नमो नमः साक्षात् श्री दक्षिणामूर्ति मनोज्ञायै नमो नमः हयमेधांग संपूज्य महिमायै नमो नमः दक्ष प्रजापति सुत वेशाढ्यायै नमो नमः सुभवानेक्षुकोदंडा मंडितायै नमो नमः नित्ययोगमांगल्य मंगलायै नमो नमः महादेव समायुक्ता शरीरायै नमो नमः महादेव दोत्सुत्या महादेव्यै नमो नमः देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सर्वशक्तिर्निराकार ज्योत्स्नायै नमो नमः सर्वकार्यनियन्त्रिता मागेश्वर्यै नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा देहि सौभाग्यम आरोग्यम देहि
महाव्यक्तगुणा सनातन्यै नमो नमः आकाशयोगस्थामायायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा महामाया सुदुष्पारा सर्वेश्वर्यै नमो नमः संसारयोनिस्सकला सर्वशक्त्यै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा संसारपारा दुर्वारा दुर्निरीक्ष्यायै नमो नमः प्राणशक्ति प्राणविद्या परमायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा महाविभूतिर्दुर्दर्शा संभवायै नमो नमः अनाद्यानन्द विभवा सर्वनाथायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा भूतान्तरस्था गूढस्था संस्कृतायै नमो नमः जन्ममृत्युजरातीता सर्वशक्त्यै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा अनादिमाया संभिन्ना तत्त्वायै नमो नमः महामाया समुद्भूता तामसीयै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा ब्रह्मगर्भा चतुर्विंशा अच्युतायै नमो नमः वैद्युती भास्वतिर्ज्योतिर्जगन्मात्रियै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सर्वाधारा महारूपा सर्वेश्वर्यै नमो नमः विश्वरूपा महागर्भा विश्वेश सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा मगीयसी ब्रह्मयोनिर्महालक्ष्म्यै नमो नमः महाविमान मध्यस्था महानिद्रायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सर्वसाधारणी सूक्ष्म परमार्थ्यै नमो नमः अनन्तरूपानन्तस्था श्रीदेव्यै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा ब्रह्मेश विष्णुजननी ब्रह्मीजायै नमो नमः विद्या प्रथमजा ब्राह्मी महतीयै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा ईश्वराणि च सर्वाणि शङ्करायै नमो नमः भवानी चैव रुद्राणि अम्बिकायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा महेश्वर समुत्पन्ना भुक्तिमुक्त्यै नमो नमः सर्वेश्वरी सर्ववन्द्या हंसिकायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा ब्रह्मेन्द्रोपेन्द्रनिता शङ्करायै नमो नमः ईश्वरार्थासनगता मागेश्वर्यै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सदत्ता भासंसारा समुद्र परिशोषण्यै नमो नमः पार्वती मोत्पुत्री आनन्दायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा गुणाढ्या योगदा योग्ञा ज्ञानमूर्त्यै नमो नमः सावित्री कमला लक्ष्मी संतोषिन्यै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सर्वोदया मुद्रा सुरार्थिन्यै नमो नमः सरस्वती सर्वविद्या सुमङ्गलायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे वाग्देवी वरदहवाच्या सर्वार्थ साधिकायै नमो नमः वागीश्वरी ब्रह्मविद्या महाविद्यायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा मुख्यविद्या विद्याजा भावितायै नमो नमः स्वाहा विश्वम्भरा सिद्धिश्री मेधायै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा माधवयै नमो नमः पूज्या विभासिनी विद्या भोगिनीयै नमो नमः सौभाग्यमारोग्यं देहि मे सर्वसम्पदा सौभाग्यमारोग्यं देहि मे शोभा वंशकरी लोला मालिनीयै नमो नमः
नमः त्रैलोक्य सुंदरी रम्या सुंदरी नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा महानुभावमध्यस्थामय भक्तिनी नमो नमः पद्ममाला पापकरारमाय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा नियंत्री इंद्रवाहस्ता भद्रकाल्ये नमो नमः आदित्यवर्णी कौमारी नंदिनी नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व वृषा सनगदा गौरी महाकाल्ये नमो नमः अदितिर्नियता रौद्री पद्मगर्भाये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा विरूपाक्षालेखना महाप्रणिवासिने नमो नमः महाबलानवाद्याङ्गे विभावरे नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा बहुरूपा सुरूपाचारूपाय नमो नमः भक्तार्थ शमने भव्य भवनाशन्ये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा निर्गुणा नित्य भवानिस्साराय नमो नमः यशस्विनी सामगतिर्भवाङ्गाय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे दीक्षा विद्याधरी दीप्ता श्रीनिलयाय नमो नमः सर्वादिशायिनी विद्या सर्वसिद्धिये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सर्वेश्वर प्रिया ताक्षा समुद्रांतरवासिन्ये नमो नमः अकलंका निराधारा नित्य सिद्धिये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा ज्वालामाला सहस्राक्षा देवदेव्ये नमो नमः महाभगवती दुर्गा मनोन्मन्ये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा महेन्द्रोपेन्द्रजने परावराय नमो नमः ज्ञानज्ञेया कलातीता वेदांताय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा बीजांकुर सुबुद्धि महाशक्तिये नमो नमः युगदशाकरिशात्री गंधर्व सेविताय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा वैश्वानरी महाशाखा देवसेनाय नमो नमः महारात्र शिवानंदा दुःस्वप्ननाशिन्ये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा विद्या पूजा जगद्धात्रे सावित्र्यै नमो नमः गुहाम्बिका गुणोत्पत्ति वरुत्सुताय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व अव्यवहान्तरा शरन्ता समुद्भवाय नमो नमः जगन्माता जन्म मृत्यु जराधिकाय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा बुद्धिर्मात्रा बुद्धिमती पुरुषान्तरवासिन्ये नमो नमः मनस्विनी समाधिस्तात्रि नेत्राय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सर्वेन्द्रियगता माता हृदिस्थिताय नमो नमः संसारतारिणी वैद्या मनोदयाय नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा ब्राह्मणे भवति ब्राह्मे भूतापकारिण्ये नमो नमः हिरण्मयी महारात्रि महाशक्तिये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सुमारिणी सुमुपादा भाविनीये नमो नमः उज्जीवने सर्वप्रत्यक्ष साक्षिणीये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा जगत्प्रिया जगन्मूर्ति अमृताये नमो नमः जगदम्बे जगन्माता श्रीमाताये नमो नमः सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा सौभाग्यम आरोग्यम देहि मे सर्व संपदा नानाविध कुसुम सुगंध परिमल द्रव्याणि समर्पयामि धूपमाग्रापयामि हे परमदेवते भट्टारिके धूपमाग्रापयामि
ग्रहपयामि घृताद्रिवत्सयुक्तो दीपितो दीपकंबिके गृहारचित्स्वरूपे त्वं कमलासनवल्लभे हे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती बाला त्रिपुरसुंदरी राजराजेश्वरी भुवनेश्वरी अंबिके जनिके दुर्गे हे पर्वतवर्धिनी पराभट्टारिके स्थापित दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आगमनीयं समर्पयामि नैवेद्यं निवेदयामि नीराजयामि मुज्जगम्मुलगन्नमायम्म देवादिदेवी मुम्मूर्तिवे రక్షణ చేసి మురిసెను తల్లి నీవే ముజ్జగమ్ముల గన్నమాయమ్మ దేవాదిదేవి వారణాసి విశాలాక్షివే నా విశ్వరాజుని వామనాగమునందు ఘోర కల్మషకారిణి ఘోర కల్మషకారిణి భారకర సంసార భాగోత్థారిణి పద్మాక్షి దేవి ముజ్జగమ్ముల గన్నమాయమ్మ దేవాదిదేవి మందకాసదయా వికసితాక్షి ఆనంద మందిర మంగళ కళా మధుర మీనాక్షి చంద్రుని నిలిచిన ముఖమున అందెలడుగులు అణగి మోవ ఆత్మసులమం మేల రావా ముజ్జగమ్ముల గన్నమాయమ్మ దేవాదిదేవి నిఖిల నిగమనిదాన గాయత్రి లోకైక నేత్రి సుఖ సమున్నత ముఖర చందోహరణ గాత్రి ముఖర చందోహరణ గాత్రి ప్రకర దుఃఖ వినాశ సూత్రి బాల రఘురామాభినేత్రి ముజ్జగమ్ముల గన్నమాయమ్మ దేవాదిదేవి మంగళమ్ములు గొనగ రావమ్మ భువనేశి జనని భవాని నే నీవాడనని నివ్వాలి నీవని నన్నేలు భువనేశి జనని శ్రీగిరి నందిని శ్రీకరూపిణి శ్రీశిలగామిని శ్రీజన పోషిణి శ్రీగిరి నందిని శ్రీరామేశ్వర చిత్త విలాసిని చిత్త విలాసిని శ్రీచక్ర వాసిని భవాని నే నీవాడనని కోమల రూపిణి కామితలాయిని కమల నివాసిని కలిమల నాశిని కోమల రూపిణి కామితలాయిని కొలుచన చుంచన కోటల కొలువైన కళ్యాణ
భువనేశి జనని భవాని నీ వాడనని నివ్వాలి కొని నన్నేలు భయకొని భువనేశి సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ మృదుల కుంకుమారవింబముగా కన్నుల నిండుగా కాటుక వెలుగా కాంచన గారము గలమున సౌభాగ్య నిండు గగనముల బంగారు గాజులు ముప్పులకు పాదముల మువ్వలు గలగల గలమని సంవడి చేయగా గలగల గలమని సవ్వడి చేయగ సౌభాగ్యవతుల సేవలనంద సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ నిత్య సుమంగళి నిత్య కళ్యాణి నిత్య కళ్యాణి భక్త జనులకు కల్పవల్లి వై కల్పవల్లివై కమలాసన వై కరుణ నిండగా కమలాసన వై కరుణ నిండగా కనక వృష్టి కురిపించే తల్లి సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ జనక రాజుని ముద్దుల కుమరిత ముద్దుల కొమరిత రవికుల సోముని రమణి మణివయ్య మణివై సాధు సజ్జనుల పూజలందుకొని సాధు సజ్జనుల పూజలందుకొని సర్వనిచ్చే దీవెనలీయ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ కుంకుమ శోభిత పంకజలోచని పంకజలోచని వెంకటరమణుని పట్టపురాణి భట్టపురాణి పుష్కలముగ సౌభాగ్యములిచ్చే పుష్కలముగ సౌభాగ్యములిచ్చే పుణ్యమూర్తి మా ఇంట వెలసిన సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ సౌభాగ్యముల బంగారు తల్లి బంగారు తల్లి పురధర విఠలుని పట్టపురాణి భట్టపురాణి ప్రతినిత్యం పూజలందుకొని ప్రతినిత్యం పూజలందుకొని సర్వకాలములు శుభగడియలుగా సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ అమ్మ సౌభాగ్య లక్ష్మీ రామమ్మ నీరాజయామి నీరాజనానంతరం శుద్ధ ఆచమనీయామి నమస్కరోమి సద్భావ పుష్పమదాయ సహజ ప్రేమ రూపిణే లోకమాత్రే దదామ్యధ్య ప్రీత్య ఏ మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి బాలాత్రిపుర సుందరి రాజరాజేశ్వరి భువనేశ్వరి అంబికే చండికే దుర్గే ఏ పర్వతకేభ్యः సత్యోశ్వమేధాది ఫలం దదాతి తాం సర్వ పాపక్షేగే భూతాం ప్రదక్షిణై స్వాం పరితః కరోమి ఆత్మ ప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి సుమన సవందిత సుందరి మాధవి చంద్ర సకోదరి దేవమయే మోక్షప్రదాయిని మంజుల వాసిని వేదనుతే
पंकजवासिनि देवसुपूजित सद्गुण वर्षिणि शान्तियुते हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मी सदा पालय माम् ऐकल्यकल्मषनाशिनि कामिनि वैदिक रूपिणि वेदमये मंगल रूपिणि मंत्र विकासिनि मंत्रनुते मंगलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रित पालयुते हे मधुसूदन कामिनि दानलक्ष्मी सदा पालय माम् जय वरवर्षिणि वैष्णवी भागवि मंत्र स्वरूपिणि मंत्रमये पूजित शीघ्र फलप्रद ज्ञान विकासिनि शास्त्रनुते भवभयकारिणि पाप विमोचनि साधु जनाश्रित पालयुते हे मधुसूदन कामिनि दैत्यलक्ष्मी सदा पालय माम् जय जय दुर्गति नाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पालयुते हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी रूपेण पालय माम् ऐकगवागिनि मोगिनि चक्रिनि राग विवर्धिनि ज्ञानमये गगनवारधि लोकहितैषिणि सर्वसर्वकाननुते सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते हे मधुसूदन कामिनि सदानलक्ष्मी सदा पालय माम् जय कमलासनि सद्गति दायिनि ज्ञान विकासिनि कालमये विनमर्चित कुङ्कुम दूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरा स्तुति वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मी सदा पालय माम् प्रणत सुरेश्वरि भारति भार्गवि शोक विनाशिनि रत्नमये भूषित कर्ण विभूषण कान्ति समावृत हास्य मुखे नवनिधिदायिनि कलिमलकारिणि काम्य फलप्रद हस्तयुते जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय माम् धिमि धिमि धिम धिमि धिम धिमि धिम धिमि कुन्दु विनाद सुपूर्णमये घुम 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 शङ्करनिनाद सुवाद्यनुते वेद पुराण इतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी रूपेण पालय माम् मंगल वैष्णवी माया कालरात्रि दुरत्यया शिव सहस्र चरण सर्वमंगल पूर्णी ईश्वरी नमः पुष्कर नेत्रायै जगद्धात्र्यै नमोस्तुते परमापापहन्त्री च परमार्गप्रदायिनी मददात्री मदोन्मत्ता मानगम्या मदोन्नता जय लोकेश्वरी प्राज्ञे प्रलयाम्बुधसन्निधे यमलोका भावगत्री यमभोज्या यमाग्रजा समस्वभावा सर्वेशी सर्वसङ्गविवर्जिता कंकाला क्रूर कामाक्षी मीनाक्षी वर्णवेदिनी महामंदवती मंदगम्या मंदप्रियंकरी अश्वत्थवट लिंगाम्रा कपित्थवटली गते दुग्धवल्ली
यः पठते स्तोत्रं देवी प्रीतिकरं नरः अर्थार्थी च अर्थमाप्नोति धर्मार्थी धर्ममाप्नुयात् ब्राह्मणो वेद संपन्नो विजयी क्षत्रियो भवेत् स्तोत्रमेतदु श्राद्धकाले यः पठेत् प्रयतो नरः एवमाराधनं देव्याः सभक्तो सर्वोदितो देवी पूजनतो विप्र सर्वे कामा भवन्ति ब्रह्मसूत्रे नमो नमः नमस्ते पद्मनेत्रायै पद्ममुख्ये नमो नमः प्रसन्नमुख पद्मायै पद्मकान्त्यै नमो नमः नमो बिल्ववनस्थायै विष्णुपत्न्यै नमो नमः विचित्रक्षेमधारिण्यै ऋतुश्रोण्यै नमो नमः पक्वबिल्वफलासीना तुङ्गस्तन्यै नमो नमः सुरक्तपद्मपत्राभा करपादतले शुभे सुरत्नाङ्गलकेयूरा काञ्चीनोपुरशोभिते यक्षकर्तम संलिप्त सर्वांगे कटकोज्ज्वले मांगल्याभरणैश्चित्रैः मुक्ताहारैर्भूषिते ताटङ्कैरवतंसैश्च शोभमानमुखाम्बुजे पद्महस्ते नमस्तुभ्यं प्रसीदामि वल्लभे हृद्यदृश्यामरूपायै विद्यायै ते नमो नमः प्रसीदास्मान् कृपादृष्टिः पादेन लोकयाब्धिके ये दृष्टास्ते त्वया ब्रह्मा रुद्रेण भक्तो समाप्नुयात् प्रातःपूर्व नमस्कारान् समर्पयामि पुनः पूजार्थे चित्रमाच्छादयामि चामराभ्यां विद्यामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकामालोकयामि समस्तराजोपचार शक्त्योपचार भक्त्योपचार पूजान् समर्पयामि अनेन पूर्व संकल्पित प्रकारेण आचरित वारे वारे प्रयुक्ता श्रीदेवी पादुकार्चन पूजन भगवती सर्वात्मका सर्वं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी श्री प्रभुवर्धिनी परा भट्टारिकायाः दिव्या शरणारविन्दार्पणमस्तु इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च विश्वपालन वरदवर्धिनी माता की विश्वपालन वरदवर्धिनी माता की विश्वपालन वरदवर्धिनी माता की नमस्ते पते
वीरवाला